संगवारी हो, welcome back CG live. संगवारी हो, कुछ ऐसे भी गाना होथे, जेन गाना ला आप मन सुनथव बहुत ही ज्यादा, वो गाना आपके दिल के भी करीब होथे। संगवारी हो, कुछ ऐसी गाना आ रहिस हे, मैं साहू टूरा हूँ, जो गाना बहुत ही ज्यादा सुपर डुपर हिट हो रहिस हे। तो साहू टूरा में जो गाना में एक्टिंग करे रहिस हे, आज हमारे साथ है एक्टर आर्यन एसएस सर। आपका बहुत बहुत स्वागत है। नमस्कार। तो संगवारी हो, आज हम जानबो आर्यन के एक्टिंग के सफर के बारे में, ठीक है ना, कैसे मिलिस ये गाना, ठीक है ना। तो सर, आपसे हम जानना चाहते हैं, आपके साहू टूरा बहुत ज्यादा वायरल हो रहिस हे, जेन समय रिलीज हो रहिस हे, उस समय ये गाना आप मन ला कैसे मिलिस, एकर बारे में पब्लिक मन ला बताओ। ये गाना के सफर तो बहुत लंबा चौड़ा है, लेकिन मैं आप सब दर्शक मन ला शॉर्टकट में बताहा कि मोर सफर शुरू होए रहिस हे जम्मू से। मैं बेसिकली बर्थ प्लेस मोर जम्मू से है और मैं मोर भाई, बड़े भाई के फोन में आइस और एक्टिंग के शौक रहिस हे मोला बहुत ज्यादा। तो रहिस हे कुछ ना कुछ करना है ऐसा करके। तो मोर बड़े भाई के फोन में आइस कि वो व्हाट्सएप में कि कुछ ऑडिशन वगैरह होथे करके छत्तीसगढ़ में। तो फिर मैं ऑडिशन देहे आए, तो ऑडिशन देहे, सेलेक्ट भी होए, बहुत खुश होइस फैमिली वगैरह मन। फिर सेलेक्ट होए, ओकर बाद वो 5 मिनट के मोला सीन मिलिस, मतलब नहीं के बराबर जो फिल्म में? हाँ, फिल्म में नहीं के बराबर। तो मैं बहुत डिमोटिवेट हो गया। बहुत दुख। बहुत दुख फील होइस कि मतलब वापस जाहाँ, यहाँ के तो नहीं हों, ओतके दूर से आए हों, ऐसा टाइप के रहथे ना कि दोस्त मन ला का बोलहाँ, फैमिली ला का बोलहाँ, मैं तो एज ए लीड करे आए रहें, ऐसा वाला। हाँ, तो रहिस हे मोर जान पहचान फेसबुक वगैरह में, ये डहरिया म्यूजिक के भैया रहिस हे फेसबुक में। छत्तीसगढ़। हाँ, और भी बहुत सीन रहिस हे, तो सब झन ला मैं कांटेक्ट करें। तो कांटेक्ट करें तो डहरिया भैया पहला मोला चांस दिस, मैं साहू टूरा में चांस दिस। और किस्मत मोर बहुत अच्छा कि वो टाइम में मोर एक झन, जम्मू से एक झन फ्रेंड आए रहिस हे, जो छत्तीसगढ़ के रहिस हे लड़की, मॉडल। तो मैं ओला पूछे, भैया बोलिस कि साथ में कोन करी, कोई है का? मैं कहे, हाँ, एक झन है। तो वो जो मोर साथ को-स्टार है मोर, रेखा जी, वो भी मोर बचपन के फ्रेंड है। त ओकर संग हम दोनों झन करें और वो गाना हिट हो गए। त ये रहिस हे मोर अच्छा, साहू टूरा के बाद के आपके जर्नी बताना कैसे? हाँ, साहू टूरा के बाद के जर्नी मोर ऐसे रहिस हे कि ओकर बाद फिर मतलब एक नाम मिल गए, पहचान मिल गए और काम मतलब वापस जाए के मोर माइंड रहिस हे जम्मू, नहीं गए, 4 साल हो गए समथिंग, अब यहीं मैं हूँ। और ओकर बाद गाना बहुत सारा मोर मनोज सर है, मनोज सर से मिले फिर, और मनोज सर एज ए मोर फैमिली मेंबर टाइप है, बड़े भाई टाइप है और बहुत सपोर्ट करते हैं। आज जो भी मैं रायपुर में हूँ, वो सब बड़े भैया के, मनोज सर के ही देन है। और मोर भाई, बड़े भैया है मुक्कू माही भैया, वो बहुत सपोर्ट करते, बहुत सपोर्ट करते। मोर भाई है राजा और खुमान है, दोस्त पूरा एक टीम। हाँ, मोर टीम है पूरा। और सब हमर टीम के ही मेहनत है। जो भी छोटे मोटे मोर नाम है, वो सब मोर टीम के ही वजह से है। काबर कि अकेला आदमी तो कुछ नहीं कर सके। सही बात। अच्छा, साहू टूरा पैटर्न में कोई गाना आने वाला है का, जो फिर से आप मन के नाम ला एक बार उभार दे, ऐसे टाइप में कुछ बहुत धमाका टाइप? अब देखा, जितना भी मैं करे हूँ ना, मैं तो सब ला अपन 100% देता हूँ, बाकी जनता जनार्दन, जनता के ऊपर है कि कौन सा गाना ला हिट करत है, कौन सा नहीं। हमन तो अपन 100% देथन, बाकी जनता के ऊपर है। और वो नेक्स्ट प्रोजेक्ट आने वाला है, 31 दिसंबर के। अरे, बहुत सुपर डुपर। मोर दो ठा गाना आने वाला है, एक ठा थोड़ा हिंदी पैटर्न में रही और एक ठा सैड सॉन्ग है, जो कि किशन भैया के बहुत चलत है गाना, सैड सॉन्ग किशन सेन भैया के। अरे वाह। बहुत चलत है। हाँ, वाह। हाँ, तो भैया के गाना है, वो सैड सॉन्ग है वो, और मैं सैड सॉन्ग करे हूँ किशन भैया के, तो वो 31 के रिलीज होही दीप म्यूजिक के यूट्यूब चैनल में। अच्छा, एक्टिंग में आए पहले अपन आप ला कितना प्रिपेयर करे? कौन ला देख के मतलब आप एक्टिंग के दुनिया में आ रहे? एकर बारे में बताना, कोई आइडियल भी हो सकते हैं आप? हाँ, नहीं, आइडियल तो नहीं है वैसे, अल्लू अर्जुन मोर फेवरेट स्टार है। अरे वाह, बहुत सुपर। और मतलब बचपन से ही रहिस हे मोला कि कुछ करना है, कुछ अलग करना है, जैसे नॉर्मल जिंदगी नहीं जीना, नॉर्मल जिंदगी नहीं जीना है, कुछ करना है, कुछ लैमलाइट में आना है, कुछ प्रूफ करना है अपन आप ला कि मतलब डिफरेंट टाइप, हाँ, डिफरेंट, थोड़ा अलग, बाकी लोग मन से जो भी है, वो मन से थोड़ा सा अलग रहिस हे दिमाग में। अच्छा, एक्टिंग के अलावा अउ आप मन के का का रुचि, मोर दर्शक ला बताओ। एक्टिंग के अलावा मोर जम्मू में तो एक तो मोबाइल शॉप रहिस हे, मैं मोबाइल इंजीनियर रहे और यहाँ आके मैं हा यही काम करता हूँ, वीडियोग्राफी के काम करता हूँ, म्यूजिक वीडियो शूट करता हूँ, जो कि अभी अभी रिसेंटली नदिया आए रहिस हे, निंदिया, दिलेश भैया के, जो सुपरस्टार है, छत्तीसगढ़ के सुपरस्टार है, एक्शन स्टार दिलेश भैया, ओकर गाना शूट करे हूँ महतो भैया के साथ में। रियाज खान, ओकर गाना सेट, रियाज खान और दिया वर्मा जी, ओकर गाना शूट करे रहें अभी रिसेंटली, जो कि क्रिएटिव विजन में आए रहिस हे। और अभी भोजपुरी गाना शूट करे हूँ रिंकू राजा भैया के, और सानू डेकावर हे, रीचा हे, ओमा तो भोजपुरी गाना अभी रिसेंटली दो-चार दिन पहले ही, आज रिलीज होइस हे गाना। सुपर, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो भोजपुरी गाना मैं शूट करे हूँ, तो वीडियोग्राफी करता हूँ, प्लस एडिटर भी हूँ, म्यूजिक वीडियो एडिट करता हूँ, नाटक एडिट करता हूँ, वेब सीरीज एडिट करता हूँ। अरे, मल्टीपल टैलेंट। हाँ। अरे वाह, बहुत बढ़िया। अच्छा, आप मतलब फिल्म के ऑफर मिले कि नहीं मिले एज ए लीड रोल? ऑफर तो मतलब छोटे मोटे तो आत रहिथे, बाकी एक झन बहुत जो नामी है, वो भी भैया मोला बोले है कि नामी डायरेक्टर। हाँ, डायरेक्टर प्रोड्यूसर है, जो बोले है मोला कि आर्यन, मूवी करना है करके। तो मैं अभी अपने आप ला तो लायक नहीं समझूँ। कृपया तैयारी कर। हाँ, तैयारी में ही हूँ, लर्निंग पीरियड है मोर, मैं सीखत हूँ अभी सब ला देख देख के। बड़े बड़े भैया है, मन भैया है, अनुज भैया है, दिलेश भैया, सबसे मैं सीखता हूँ। और मैं अभी नहीं समझूँ कि मैं मतलब उतका है मोर अंदर कि मैं एज ए मूवी कर सकत हूँ। तो मैं अभी सब ला मतलब दूर अभी सीखत हूँ मैं। अच्छा, कितना सारा एल्बम में आप मन एक्टिंग कर चुके हो छत्तीसगढ़ में? अब तो मोला नहीं है याद। हाँ, ऐसा। बहुत अनबिलीवेबल है। हाँ, लेकिन काफी सारा कर चुके हूँ मैं। हाँ, काफी हमारे सारा। दर्शक मन जानत हो, जिन आप मन के फैन हो, हाँ, सही है? हाँ, काफी सारा कर चुके हूँ मैं। हाँ। अब मोर नाम डाला है यूट्यूब में तो आ जाही। संबलपुरी भी कर चुके हूँ, हिंदी भी कर चुके हूँ और छत्तीसगढ़ी तो चलते हैं कंटिन्यू करके। अच्छा, आर्यन के लुक में कितना लड़के अभी तक मतलब कैसे इंप्रेशन है? गर्लफ्रेंड कितना सारा बताए? नहीं, नहीं, ऐसे तो नहीं है, मतलब ये रहिस हे पहली, हाँ। जब जम्मू में रहे हूँ टाइम में, तो अभी मैं अपन पूरा फोकस जो है, वो मैं काम में ही लगाता हूँ, मतलब दिन रात काम, दिन लड़की से दूर रहना है इस टाइम में। हाँ। सही बात, बहुत बढ़िया। दिन रात काम, काबर कि एक नाम बनाना है और, हाँ, सही बात। मतलब प्रूफ करना है कि अगर मैं काम से ही प्यार कर लो, काम से दुनिया वाला मैं अपन काम से ही ज्यादा प्यार करता हूँ। और जो मतलब लाइफ में मोर यही है एक ठन कि मैं अपन मम्मी से बहुत क्लोज हूँ। अरे वाह, बहुत सुंदर। तो मैं बहुत ज्यादा क्लोज हूँ अपन मम्मी से और सबसे ज्यादा प्यार मैं अपन मम्मी से ही करता हूँ। अरे वाह, मम्मी की बात कर दे तो आपके फैमिली के बारे में हम थोड़ा डिस्कस कर लेते हैं, ठीक है? आपके फैमिली में कौन कौन थे, हमारे बता। हाँ, मोर फैमिली में बहुत, मतलब बहुत बड़े फैमिली वाला हूँ मैं। हम छह भाई हैं और सबले छोटे मैं हूँ और लाडला भी हूँ, पूरा घर के मतलब लाडला हूँ। दो बहन हैं और छह भाई, सबसे छोटे मैं, पांच भाई हैं और बड़े भाई के नाम तरुण है, अरुण, शिव, रामा, राजा और लास्ट में मैं आर्यन। स्टडी कितना है? स्टडी मैं हाँ ज्यादा तो नहीं करे हूँ, पर ठीक ठाक कर ले। अरे वाह, सामने वाले इंग्लिश भी बोल के जवाब दे सकते, इतना कर चुके हैं। हाँ, इतना। आर्यन एसएसके वो राज का है? आर्यन एसएसके, आर्यन एसएसके राज ये है कि एसएस मतलब मोला शॉर्ट फॉर्म चाहिए रहिसे एसएस। मोर पूरा नाम है सुध सारथी, सुध सारथी। और यहाँ पे मतलब कंफ्यूजिंग है, कई सारा एक एक टाइप नाम रहते, तो बस एसएस। और एसएसके एक ठा हुए जो मोर सर है, जो मनोजदीप सर है, हाँ। वो ह बोलथे कि एसएसके फॉर्म मतलब वो ह निकाले है सुपरस्टार। अरे वाह, लेकिन मोर रियल, हाँ, लेकिन मोर टाइटल से जुड़थे तो मैं हमला एसएस बनाए हूँ ऐसे। अच्छा सर, आप जम्मू कश्मीर तो थोड़ा बहुत गाना बताओ वहाँ के, सुना के हमारे दर्शक मन भी चाहे कमेंट भी कर इसके अंदर लगे थोड़ा, ठीक है ना, कोई गाना सुनाना चाहत जम्मू कश्मीर के? जम्मू कश्मीर के तो गाना तो नहीं, मोर भाई है राजा, वो ह करथे गाना वाला, इंटरेस्ट है गाना गाए के। बाकी मैं पार्ट टाइम में रैपर हूँ। हाँ। मतलब जैसे मैं फ्री रहता हूँ और फ्री जब भी रहता हूँ तो मैं गुनगुनाता हूँ, रैप करता हूँ और मतलब इंटरेस्ट है, मतलब रैप में भी इंटरेस्ट है फ्री टाइम में। तो हमारे दर्शक मन कुछ सुनाना चाहत? हाँ, सुना सकत हूँ, एक मिनट रुका। अभी तो शुरुआत मोर भाई, हार नहीं मानना है, जम्मू से सीजी तक सब ला भी जानना है। वाह, सुपर। बस। बहुत बहुत धन्यवाद सर, आप हमारे चैनल में प्रेजेंट हुआ सीजी में, आप ऐसे ही निरंतर प्रयास करते रहो और कहे जाए छत्तीसगढ़ी लोकगीत और छत्तीसगढ़ी सिनेमा जगत में अपना नाम ऊंचा करते रहो, जो सोचे वो अचीवमेंट करो। बहुत बहुत धन्यवाद देना चाहते हैं हमारे चैनल में प्रेजेंट हो। जी, और मैं धन्यवाद मोर जनता जनार्दन के करना चाहता हूँ, जो कि हमेशा से ही मैं भगवान है। जनता, हमन जितका आर्टिस्ट है, सबके ही भगवान जनता ही है, वही मन हमन ला मतलब नाम देथे, पहचान देथे। तो मैं हमेशा आभार रहा, मोर जितका भी अभी तक प्यार दे है तुमन जनता जनार्दन मन मोर भगवान है। तो ऐसे प्यार देते रहो और मोर आने वाला है प्रोजेक्ट, ओहू ला सब आप मन के प्यार के बहुत ज़रूरत है। और मोर टीम के तरफ से मैं सब, मोर जितका भी टीम है, उनके तरफ से मैं सब झिन ला आभार। जय जोहार, जय जय।